My Studio, Ramgarh। लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हता लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हता। बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हती हो। लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हता। मेलावा घुमाई दे राहुल राजेश सैया मान मोर बात हो नहीं तो चल जाई बदेवारू के साथ हो। सूरज राहुल पिया मान मोर बात हो नहीं तो चल जाई बदेवारू के साथ हो। कन्हैया के गाना बजवाई दी होती हो मानवा में श्रद्धा पुराई दी होती हो। लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दी हती हो। लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हता। लागल बाटे भारी रस मेला सैया मेलावा घुमाई दे हती।